ऋषि पंचमी री कथा। एक ब्राह्मण है, वो रोज तालाब माथे न्हावा ने जाय है। एक दिन री बात है, वो तालाब माथे न्हावा ने गियो के वटे ऋषि भगवान बैठोड़ा देखोणा है। जरे वणे विचार कीधो के ए तो संत मुनि है, अणो ने आज घर में जीमवा रो नेतरोपो दऊं, जको घरे जीमेन जई तो आशीर्वाद दईला। वणे तो ऋषि भगवान ने जाय ने कियो है के आज हालो महाराज, म्हारा घरे आपने जीमवा रो नेतरो है। ऋषि भगवान कियो के मूं तो 12 वर्षों रो भूखो हूँ, पहला थू वताव के रसोई एकदम अबोट और स्नान बीजा करे ने करीला, तो मूं जीमवा ने आऊं। जरे ब्राह्मण तो हाँ कियो है। तोय ऋषि भगवान कियो के पहला थू घरे जायने पूसे ने आव। जरे ब्राह्मण तो घरवाली ने पूछ्यो के थू ऋषि भगवान वास्ते अबोट रसोई करे ने वासन बीजा सब मोजे ने शुद्ध रसोई वणाई कोई, तो वे जीमवा ने आईला, क्योंकि वे 12 वर्षों थी भूखा है और पसे पासा 12 वर्षों बाद इस जीमीला। पसे वण ब्राह्मणी तो कियो है के थे वणो ने नेतरो दो पो और मैं रसोई भी करूला। जरे वो ब्राह्मण तो पासो तालाब तीर माथे जाय ने ऋषि भगवान ने नेतरो दे ने आयो है। वा ब्राह्मणी वासन ने चूल्हा बीजा सब अबोट करे ने न्हावे करे ने रसोई करनी मोड़ी है। ने रसोई करता करता वा तो बान्ने भी हुई है। जरे ब्राह्मणी तो दौड़ी दौड़ी पाड़ोसन रा घरे गी है ने वणने कियो के आज मोरा घरे ऋषि भगवान रे जीमवा रो नेतरो है और एकदम नैवेद रसोई करनी है, पण मूं तो बान्ने भी हुई हूँ, तो आप मारा घरे आवे ने रसोई करो कोई? जरे पाड़ोसन बोली है के मारा घरे तो मोकरो ही कोम है, जको थे तो 108 वगत स्नान करे ने रसोई करो पी। जरे ब्राह्मणी तो 108 वगत स्नान करे ने रसोई कीधी है। जीमवा री टाइम हुई ने ऋषि भगवान जीमवा ने आया है ने पुरसियो के रसोई एकदम अबोट है तो मूं जीमूं। जरे ब्राह्मण तो हाँ कियो है। जरे ऋषि भगवान जीमवा ने बैठा है, थाली मोड़ी है और पुरुषवा वास्ते जुइस बामण टोपियो खोलियो के दूध रो तो सब खून वियोड़ो है ने भात में तो कीड़ा पड़िया है। जरे ब्राह्मण तो झट माथे ढक्कन लगायो है। जरे ऋषि भगवान देखियो तो पूछ्यो के कोई वियो, ढक्कन पासो क्यों लगायो? जरे ब्राह्मण तो कोई जवाब नी दीदो है। जरे ऋषि भगवान कियो मने पुरसो, जे ब्राह्मण तो ना दीदो है। तोय ऋषि भगवान तो नी मोनिया है। जरे ब्राह्मण तो पुरसियो है। जरे ऋषि भगवान तो खून और कीड़ा देखिया, जरे ब्राह्मण और ब्राह्मणी ने श्रापो दीदो है। ने ब्राह्मण थू तो घोणी रो बळद वणी, ने ब्राह्मणी है जको कुत्ती वणीला। मैं 12 वर्षों थी भूखो थो, अबे पासो 12 वर्ष तक भूखो रहणो पड़ी। अतरो बोले ने ऋषि भगवान तो भोणा मातू थी उठे ने पा गिया है और ब्राह्मण ने ब्राह्मणी तो पा मरिया है। ने ब्राह्मण तो बळद वणियो है, ने ब्राह्मणी है जको कुत्ती वणी है। ब्राह्मण रो एक बेटो तो, वणनो ब्याव वियो है और ब्राह्मणी ने ब्राह्मण रा हराद रा दिन आया है। जरे बेटा री वहू जोणियो के अपोरा माता पिता रा श्राद्ध पा करो। जरे विनणी तो महाराज ने जीमवा रो नेतरो दीदो है। रसोई वणई ने खीर रो टोपियो चौक में मेलियो है। जरे ऊपर थी एक चील हाप लेने जाती थी, तो वन्ना मूड़ा में थी हाप चुको, जको खीर रा टोपिया में पो पड़ियो है। जरे वा कूतरी बारना माथे बैठी बैठी देखियो है। जरे विचार में पड़ी है कि म्हारी वहू आइस खीर महाराज ने पुरसीला, तो वणो ने पण मोरा जीकण श्राप भुगतनो पड़ीला। जको वण कूतरी तो माय जईने खीर रा टोपिया में मूड़ो पो घालियो है। जरे बेटा री वू ने तो जोरदार गुस्सो आयो है ने माय जईने लकड़ी लई और कूतरी ने मारी है। जरे वा कूतरी तो कू कू करती गी है। रात हुई ने बळद घोणी थी सूटो, जरे कूतरी तो बळद गने जायने बैठी है। दोई जणा वातों करे। वण बळद कूतरी ने पूछियो कि करो की कू कू करे है, लागे आज बेटा रा घरे घणा श्राद्ध रो जीमियो है। जरे कूतरी कियो कि ना, घणो कोई नी खादो, मूं तो बारणा माथे बैठी थी, ऊपर ती चील सांप लेने जाती थी, वन्ने मूंडा मऊं सांप सूटो, जको सीधो खीर रा टोपिया में पड़ियो। मैं देखियो, मने लागो कि आपो तो ब्राह्मण रो श्राप भोगो हो, अगर आ खीर ब्राह्मणों ने पुरसीला तो अपोरा बेटा वू ने पण श्राप भोगणो पड़ी, जको मैं जाईने पेला वण खीर रा टोपिया में मूंडो घालियो, जको थोरी बेटा री वू मने लकड़ी री मारी, जको वो दुखे है, अणा वास्ते कू कू करूँ हूँ। ऊपर बेटो हूतो हूतो सब हुणतो तो वो झट नीचे आयो ने पोतारी बैर ने हेंग वात कीधी है ने कियो है के ए म्हारा माँ बाप है, थू अणो रो ध्यान राखजे। बळद ने घोणी जोतरवा देजे मती, और म्हारी माँ पण है जको वन्नो ध्यान राखजे। मैं ऋषि भगवान री खोज में जाऊँ हूँ। पसे वो तो यूं केने घर ती निकलियो है। जातो जातो रस्ता में एक घोड़ी मली, वन्ना साती माथे घट्टी बोंध्योरी ती। जतरे वणे वण घोड़ी ने पूछियो कि थे ऋषि भगवान ने कटेई देखिया कोई? जरे घोड़ी पूछियो कि थो ऋषि भगवान रो क्यों पूछो हो? जरे बेटे कियो के मारा माँ बाप रो न्याय रो पूछवा जाऊँ हूँ। पसे घोड़ी कियो के ऋषि भगवान मले जदी म्हारो पण न्याय पूछजो के म्हारा साती माथे आ घट्टी क्यों बोंध्योरी है। जरे बेटो तो हों कियो है ने धके गियो है। धके गियो के तालाब री तीर माथे एक बोली ऊभी थी, वन्नी छाया में बैठो है। पसे बैठो बैठो बोलियो के अण बोली रा बोर तो हासा भरियोड़ा है। जरे बोली बोली है के भाई थू कटे जाय रियो है? तो बेटे कियो के मैं तो म्हारा माँ बाप रो न्याय करवा वास्ते ऋषि भगवान ने मलवा जाऊँ हूँ। जे बोली कियो के एक न्याय मारो भी करजे, मारो बोर तो खूब मीठा है, तोय कोई नी खाता। बेटो हों कियो है ने पासो धके गियो है। धके गियो के दो कुंड आया है। अण कुंड रो पाणी वण कुंड में ने वण कुंड रो पाणी अण कुंड में आव जाव करे है, पण पाणी धके नी जाए है और कोई पाणी भी नी पिए है। जरे वण कुंड कियो है के ऋषि भगवान गने मोरो भी न्याय करता आईजो। बेटो हों कियो ने धके गियो है। धके गियो के ऋषि भगवान मलिया है। जरे वो तो वणोरा पगों में पड़ियो है ने सब वात कीधी है के म्हारा बारणे में एक कूतरी है ने बाजू में घोसी रा घरे एक बळद है। वणो दोयों ने मैं वात करता सुणिया है, जको कोई वात है मने वतावो। जरे ऋषि भगवान कियो के थारी माँ अशुद्ध रसोई वणाई ती, ने थारा बाप जोणता करता पण मने जीमवा ने बेवारिया ता, जको ओ श्राप वणो ने लागो है। जरे बेटे कियो के अण श्राप ती मारा बप्पा मम्मी ने मुक्त करो। जरे ऋषि भगवान कियो के घर में अशुद्ध रसोई कदी करजो मती। शुद्ध रसोई करे ने पांच ऋषि ने पंचमी रा दन जिमारे ने प्रसाद थारा माँ बाप ने पो खवारजे, जोको मुक्ति पी वईला। घर री स्त्री ने ऋषि पांचम रो व्रत करनो लाभदायक वे। पसे बेटो कियो के बावजी, एक न्याय वेरे सहीजे। तो ऋषि कियो है के बोल बेटा। पसे वणे तो घोड़ी रे साती माथे घट्टी क्यों बोंध्योरी है? दोई कुंड रो पाणी कोई क्यों नी पिए, ने बोली रा बोर कोई क्यों नी खाए, जको सब कुछ पूछ्यो है। जरे ऋषि भगवान कियो के वे दोई कुंड आगला जन्म में देरोणी जेठोणी ती, जको बेई रसोई करे ने एक बीजा ने ज खवारती, बीजो कन्ने ही नी देती ती। अन्ना वास्ते वण दोई कुंड रो पाणी सिर्फ एक बीजा में जाए है, ने कोई नी पिए है। थू जाए जरे एक घूंट पो पीजे, जको सब जणा पीला। पसे ऋषि भगवान बोली रा वास्ते कियो है कि वा बोली आगला जन्म में एकली रहती और एकल खोड़ी ती, वन्ना वास्ते वा आज भी एक साइड में ऊभी है और वन्ना बोर कोई नी खाए है। जको थू जाय ने एक बोरपो खाईजे, पसे सब जणा खाईला। और पसे घोड़ी रा वास्ते ऋषि भगवान कियो है कि वा घोड़ी आगला जन्म में एक बोमणी थी, वन्ना गने एक घट्टी थी, पण वा कन्ने घट्टी रे हाथ भी नी लगावा देती के कोई घट्टी कन्ने फेरवा नी देती थी। जको आज वा घोड़ी हुई है, पण वा इज घट्टी वन्ने साती रे माथे वा लेने फरे है। जको थू जायने वन घट्टी रे हाथ पो लगावजे, जको वा घट्टी वन्ने साती ती सूटी ने हेटी पी पड़ीला। जरे वो तो यूं केने ऋषि भगवान वटा ती पा गिया है। पसे वो बेटो पासो रवोने वियो है। जरे कुंड आया, जको वण कुंड रो पाणी पीदो है। पसे सब जणा पीणा मोड़िया है। फेर धके गियो के बोली आई है। जब वण बोली रा बोर खादा, पसे सब जणा खाणा मोड़िया। यूं करे ने वो घोड़ी गने पोसियो है। जरे वण घोड़ी रे घट्टी रे माथे हाथ लगायो के वा घट्टी तो साती ती सूटी ने नीचे पड़ी है। सबो रा न्याय करे ने वो घरे आयो है ने लुगाई ने सब वात वतई है। जरे लुगाई तो शुद्ध रसोई करे ने पांच ऋषि ने जिमारिया है ने वन्नो प्रसाद माँ बाप ने खवारियो, जको वणो री मुक्ति हुई है। हे ऋषि भगवान वणो रा माँ बाप ने और सबो ने वण श्राप ती मुक्ति दीदी, विकण सबो ने मुक्त करजो। बोलो ऋषि पंचमी री जय।